जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। अउ हर बार के जैसे संगी संगवारी हो, मैं आप मन के तनाव भरी जिंदगी ला कम करे बर एक ठी हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आप मन के सामने आ गए हूँ। अउ ये वीडियो ह संगी संगवारी हो भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे, त वीडियो में आखिर तक बने रहो। चोर शब्द जैसे ही हमर दिमाग में आथे, त सबसे पहले ख्याल आथे कि कोई निहायती बदमाश अउ शातिर वाला चोर के बारे में हमन बात करत हन। अउ ये विचार हा हमर दिमाग में आही भी क्यों ना, काबर कि ऐसे चोरी के घटना ला आम आदमी के बस के तो बात है नहीं हावे। अउ ऐरा गैरा मन तो चोरी करे के बारे में सोचे भी नहीं। लेकिन आज हमन बात करे वाला हन संगी हो, ये महिला चोर मन के बारे से। अउ ये महिला चोर मन संगी हो, एड़ी से लेके चोटी तक अउ रोटी से लेके पोटी तक कोई ला नहीं छोड़े हावे। संगी हो, चोरी एक कला हावे, त चोर मन ओकर कलाकार हावे। लेकिन ये बढ़त हुए ट्रेंड में कुछ चोर मन अउ चोरनी मन ऐसे हाथ आजमा लेथे, जेमन ला चोरी के सी तक नहीं मालूम हावे। अउ ये चोरी में अगर हमर भारत के चोर मन के बात किया जाए, त आप मन ला आए दिन ऐसे घटना सुने बर अउ कई ठी घटना हा सीसीटीवी कैमरा में रिकॉर्ड घलाक हो जाथे। त आज के वीडियो में संगी हो, आप मन ला ये महिला मन के अलग लेवल के चोरी ला मैं दिखाए वाला हूँ। त चला संग संगवारी हो, ज्यादा देर न करत हुए मैं आप मन ला ले चलव ये हंसी के दुनिया में। अउ आज ये हंसी के दुनिया के संग संग आप मन ये महिला मन के चोरी के दुनिया में भी चले बर कमर पेटी ला बांध लो संगी हो। त सबसे पहले हमन शुरुआत करबो संगी हो ये काम वाली बाई से। अउ ये काम वाले बाई हा फुल मूड में आके बाथरूम में जाके देखा कैसे कपड़े के तलाशी ला लेत हावे चोरी करे बर। अउ ये काम वाली बाई ला देखा पैंट में रखे पर्स में से एक करारा नोट ला निकाल के चुपचाप लुका लेथे। अउ यहाँ पर देखा, ये यहाँ पर आंटी हा काम करे बर आए हवे, लेकिन काम करे के साथ साथ देखा पेटी में जो पैसा हा राखे हवे, ओला कैसे चुपचाप चुरात हवे। अउ यहाँ पर ये घर के मालिक हा चोरी से परेशान होके सीसीटीवी कैमरा के सहारा ला लेथे अउ ये हिडन कैमरा अउ सीसीटीवी कैमरा के सहारा से ये सब चोरी मन पकड़े जाथे। लेकिन का हो संगी हो, अगर चोरी ला रंगे हाथ पकड़ा जाए, त संगी हो, जरा ये वीडियो ला देख लेव। अउ ये वीडियो हा संगी हो पाकिस्तान लाहौर के हावे। अउ यहाँ पर ये जो महिला हा सीधा साधा बागिर दिखत हावे, एकर जरा करामात ला आप मन भी देख लो। अउ यहाँ पर ये जो आंटी दिखत हावे, एकर भोली वाला चेहरा में झन जाहू संगी हो, काबर कि ये हा भारी शातिर चोरनी हावे। अउ एकर करा चोरी में पूरा नोट के बंडल हा मिलथे, जो आप मन देख सकत हो। अब यहाँ पर आप मन जरा गोठ बात के संग नोट के बंडल ला भी चोरी वाला देख लो। काट जल्दी, काट दे। बतानी नहीं है कि केक कटानी है। कटानी है तो काट दे, काट दे। हाँ। छोड़ दो, खोलो इसको। एक मिनट, खोलो। खोलो, इसको खोलो, जिससे हाँ, मैंने तो काट दी। ये इसने निकालो, खोलो सारे पैसे, निकालो। ई दद्दा, अतना सारा नोट के गड्डी ला देखा संगी हो, चुरा के धरे रही। ओकर बाद ये वाला वीडियो हा हमर भारत के कलकत्ता के वीडियो हावे। अउ यहाँ पर ये जो पीला साड़ी में महिला हा बैठे हावे, एहू हा चोरी करत रंगे हाथ पकड़े गे हे। चोरी के बाद के जरा गोठ बात ला आप मन भी सुन लो। कब लिया, कहाँ से लिया? हाँ? कब लिया आप बैग से? आप कब लिया मेरा बैग से? ट्रैफिक भी आप झूठ बोल रहे हैं। मेरा अलमारी से रुपया गायब है, मम्मी का अलमारी से रुपया गायब है, गहना गुठी क्या? खुशी है। हमको अभी बताओ क्या क्या चोरी किया है मेरा रूम से। अब बनारसी अगर ये लोग ले जाएगा, हम लोग के हाथ में कुछ नहीं रहेगा। ओकर बाद संगी हो, बारी आथे वीडियो के सबसे शातिर चोरनी के। काबर कि संगी हो, ये जो महिला दिखत हे, ये ह चोरी करत हुए कई बार पकड़े गे हावे। ओकर बाद भी ये ह सुधरे के बिल्कुल नाम नहीं लेत हावे। अउ ये वाला वीडियो हा हैदराबाद के एक ठी ज्वेलरी दुकान के हावे। अउ यहाँ पर ये महिला हा ऑलरेडी चोरी करत हुए पकड़े जा चुके हावे। अउ यहाँ पर ये जो हरा साड़ी में महिला बैठे हावे, यहाँ पर ये हा कबूल घलाक करथे कि दोबारा ऐसी चोरी के गलती मैं हा नहीं करूँ बोलकर। कुछ करो ना चाचा। हाँ, झुमकी दिखाओ ना। हाँ, ये झुमकी हमने चुराई थी और हमने वापस कर दी भैया को। मांग लेते हो? हाँ? हाँ। अभी भी मेहरबानी करके पुलिस ना दो। नहीं तो अब ऐसे बताओ, ये हम लोग हाँ चाचा, आपको नुकसान हो जाता, आप लोग कलेश पकड़ रह जाते। अरे अभी वो जो लड़का अरे काकी, तेहा चोरी काय बर करथस भाई? इसने नहीं करना चाहिए। अब आप मन ला तो मैं थोड़ी देर पहले बताए हूँ, ये हा भारी खतरनाक और सातिर चोरनी हावे। और ये कांड करे के बाद ठीक 6 महीने बाद पूरा गैंग के साथ ये हा चोरी करे एक ठी दुकान में जाथे, और वो भी ये हा कपड़े के दुकान में चोरी करे बर पूरा गैंग के साथ गे हावे। और यहाँ पर भी चोरी करत हुए ये हा धरे जाथे। ओकर बाद के गोठ बात ला आप मन भी सुन लो संगी हो। हुई है ना, चोरी की है ना, देखो फिर पुलिस नहीं बुलाएंगे। क्या क्या लिया इस दुकान से? हमने कुछ नहीं लिया, खाली लैकेट उसने पकड़ लिया था बस। क्या लेने आए थे दुकान में? अरे पूरी ड्रेस देख जाती है। अरे भैया, क्या लेने आए थे दुकान में आप लोग? लैकेट और कटोरी। अब चोरी में संगी हो अतना सारा तरीका आए लागे हवे, त देखा यहाँ पर महिला मन एक ठी अलग तरीका ला चोरी करे के ढूंढ निकाले हवे। और ये चोरी में मन बिचारा नान नान लइका मन ला भी नहीं छोड़े संगी हो। और ये लइका मन के आड़ में मन देखा चोरी ला करथे, जैसा कि आप मन संगी हो ये वाला वीडियो में देख सकत हो। और देखा ये वाला वीडियो में संगी हो कैसे ये लाल सूट में जो औरत हा हवे, ये हा चुप्पेचाप दुकान के एक ठी सामान ला देखा लुका लेथे। और यहाँ पर कोई शक भी एकर ऊपर नहीं करे, काबर कि एकर संग एक ठी लइका बगल में घलाक रथे। और ये नानकुन लइका के सहारे में देखा ये हा चोरी ला कैसे अंजाम देथे। और यही बात के कई ठी महिला मन बच्चा मन के आड़ लेकर अक्सर चोरी ला अंजाम देत रथे। लेकिन संगी हो, मैं आप मन ला एक ठी बात बता दूं, हर बार लड्डू चोरी के नहीं मिले, कभू कभू ऐसे वाला भी कांड हो जाथे। अब यहाँ पर ये दू ठी टूरी मन ला देख लेवा, जेमन चोरी करे के पकड़े के बाद में एमन दुकानदार करा ही झगड़ा करे के शुरू कर देथे। अब यहाँ पर ये दू ठो महिला मन दिखत हे, जेमन बिग बाजार में आकर चोरी करके पकड़े गिन और अउ देखा काय काय गोठ बात ला यहाँ पर करत हावे। सबसे पहले तो ये दोनों महिला मन अनजान होके भागे के शुरू कर दे रहिन, फिर थोकुन बाद आपस में ही ये मन झगड़े के शुरू कर देथे। ओकर बाद एमन ला समझ में आ गिस कि ऐसे करे के बाद भी दाल हा नई गले, त उहाँ बिग बाजार के स्टाफ करा ही एमन देखा झगड़ा करे के शुरू कर दिन। लेकिन संगी हो, समय रहत हुए ये सिक्योरिटी गार्ड हा सारा मामला ला संभाल डारिस और सीसीटीवी कैमरा ला देखकर ये दोनों महिला करा भारी बड़े वाला एक्शन ला लिस। अब ये पूरा वीडियो ला संगी हो आप मन थोड़ा विस्तार से देख लो। अरे, कौन सुपरवाइजर को बुला रहा? ये तो गंदे तरीके से बात कर रहे हैं। कौन को बुला? चलो, चलो, आप उधर। यही लेडी को आप क्या कर रहे हैं? वीडियो क्यों बना रहे हैं? मेरी बात सुनो, मैं चोरी कर रही हूँ। हाँ, मेरी बात। अब भाई, अगर महिला चोर मन के बात हो अउ दुपट्टा गैंग के बात हा मैं आप मन के सामने में नहीं करहूँ तो वीडियो में तो बिल्कुल मजा नहीं आही। अब ये वाला वीडियो में जो आप मन संगी हो पांच ठी औरत मन के गैंग ला देखत हावे, यही मन हावे दुपट्टा गैंग वाला चोर मन। और ये दुपट्टा गैंग वाला महिला मन ज्यादातर कपड़च मन के मन चोरी ला करथे। अब यहाँ पर देखा संगी हो, जो ये हरा साड़ी में जो महिला हावे, ये हा दुकानदार और दुकानदार के उहाँ के नौकर मन ला बात में देखा भुलवारत हावे। और यहाँ पर जो दू ठो महिला मन ला देखत हावा संगी हो, यहाँ पर एक ठी महिला हावे जो हा सपोर्टिंग कैरेक्टर हावे। और ये सब महिला मन उहाँ के दुकानदार और उहाँ के नौकर मन ला भुलवार के चोरी ला देखा कैसे अंजाम देथे। और दुकानदार में अतना सारा लोग जो खड़े हावे, कोई ला एमन के चोरी के भनक तक नहीं लागे कि यहाँ पर कोई चोरी होए हावे। मौका देखकर दुकान साफ करना तो ये महिला मन से कोई सीखे संगी हो। अब तक संगी हो, वीडियो में जितना चोरी ला आप मन देखे हो, यह सब छुप के चोरी किए गए वीडियो ला आप मन देखे हो। लेकिन संगी हो, कुछ चोर ऐसे होथे कि सबके सामने में खड़े होके आंख में धूल झोंक के चोरी ला करथे। और ये दो ठो महिला मन ला जो देखत हो संगी हो आप मन, ये हा मुंबई के विद्या विहार स्टेशन के बाहर के वीडियो हावे। और ये दोनों महिला मन बीएमसीसी यानी कि सरकारी कर्मचारी अपन ला बताकर वहाँ पर थूके के अउ कचरा फेंके के 200-400 रुपए के फाइन ला ठोकथे अउ जबरन के अपन ठगी के शिकार एमन सब ला बनाथे। अउ जब एमन ऊपर में शक होथे अउ एमन करा पूछे जाथे, त देखा एमन काय जवाब ला देथे। ऑफिसर कौन है? कैमरा नीचे कर दो, बता दे। आप बोलो ना, आपको कैमरा चालू रहेगा, आप छोड़ो। चालू रखो। आपका क्या, ड्यूटी ऑफिसर कौन है? सलाम वालेकुम। और खैरियत? आपका ड्यूटी ऑफिसर कौन है? हाँ। और यहाँ पर एक औरत जो सवाल ला सुनथे और सीधा वहाँ से चंपत हो जाथे, यानी भाग जाथे। वो आपकी भाग गई, वो आपको उसको छोड़ के भाग गई। उधार नहीं बोला आपने, आपने उधार, वो पूरा रिकॉर्ड है इधर, ऑन ट्रैक रिकॉर्ड है मैडम। और जब ये महिला करा गवर्नमेंट आईडी मांगे जाथे, त ओहू हा गलत निकलथे। सर्कुलर दिखाओ कि you are eligible to fine the people at the anywhere। दिखाओ आप मुझे, दिखाओ, दिखाओ मुझे। देना, एक मिनट। वो मैं आपको दिखा ये आप देखो कि ये इनका, क्या नाम है, एलिजिबिलिटी है। इनका आईडी जो है वो 2018 में खत्म हो रहा है। कितनी तारीख को? यानी कि ये 4-4 महीने के लिए अपॉइंट होती है मैडम, और ये 2017 का इशू किया हुआ है, एक जेरोक्स लेके घूम रही है, जो कि मार्शल सिक्योरिटी का है मैडम, ये कोई बीएमसी का नहीं है ये। अउ जब एमन के पर्दाफाश होथे, त देखा संगी हो, लोगों के भीड़ मन एमन ला पूरी तरीके से घेर डारथे। देखा तो संगी हो, ये महिला मन ला कैसे खुलेआम ठगी ला करथे एमन। आज के बाद यहाँ विद्या विहार पे दिखना नहीं। आप दिखोगे ना, नहीं, ये नहीं दिखे, अब मिलेगा नहीं आपको, ये जाएगा पुलिस चौकी में, ठीक है? नहीं, ये पुलिस चौकी में जाएगा। और आज के बाद आप यहाँ पे दिखना नहीं, यहाँ पे आप लोग दिखोगे ना, सीधा आपको उठवा के अंदर करवा दूंगा मैं, ठीक है? यहाँ के लोगों को परेशान नहीं करना है, बहुत अमन शांति के लोग हैं और जनता यहाँ पे आती जाती है, बहुत प्यार मोहब्बत से आती जाती है। अब इसने संगी हो, कई सारा स्कैम अउ फ्रॉड आए दिन बिचारा हमर लोग मन करा होत रथे, जेमा लोग मन ला झूठे आईडी अउ पेपर दिखाकर ठग देथे ये औरत मन। अउ ये भी एक ठी चोरी हावे संगी हो। बढ़ते हुए गरीबी अउ बढ़ते हुए जो जनसंख्या हे, ये मजबूरी के कारण ये चोरी ला एमन अंजाम देथे अउ ठगी करथे। अक्सर आप मन देखे हो संगी हो कि बेरोजगारी के चलते लोग मन चोरी के रास्ता ला चुन डारथे, जो हा बिल्कुल गलत बात हावे। अब ये जितना भी वीडियो मैं आप मन ला संगी हो दिखाए हों, ये हा बिल्कुल सच वाला वीडियो हावे। त ये सब चोरी के बारे में संगी हो आप मन के का कहना हावे, कमेंट्स बॉक्स में जरूर बताहू संगी हो। त आज के वीडियो में संगी हो बस अतना ही। बहुत जल्दी मिलबो हमन अगला धमाकेदार वीडियो में संगी संगवारी हो। त वीडियो ला अभी के अभी संगी हो सब्सक्राइब कर लेहू, काबर कि एकर बाद मैं भारी धमाका धमाका वीडियो लाए वाला हूँ। अउ आप मन से एक निवेदन हे संगी संगवारी हो कि आप मन छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से ये वीडियो ला देखत हो, कमेंट्स बॉक्स में जरूर लिखो संगी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।